ए मधु। नुए बैठी रही है तू? और क्यूकर बैठूं? अरे के सुणन लाग रहा हूँ मैं? समझा कोनी सकदी के तेरे लाल नै? समझा लिया। किनका साथ पकड़्या है उसनै? तो बैठ जा, उड़ण नै क्यों हो रहा है? मन्नै बेरा किनका साथ पकड़ राख्या है। तली में बिठाऊंगा एक दिन वो। इब तो न्यू देख ना, इब ओड ओड बाळकां मारते अच्छे लागांगे के? अर जब मार दिया, कोए कहाणी सोच गे, फेर कित लागेगा? इसतै तो अच्छा मर जा, इसी औलाद की जरूरत कोनी मन्नै। अच्छा, तन्नै तो इसी औलाद की जरूरत कोन्या, इस बहू नै क्या कला होगा? अरे काम धंधा वो नहीं करदा, सब दिन उन लंगवाड़े के लिए हांडी जा है, वो बिगाड़ के छोड़ेंगे और इस घर का नाश करेंगे। तन्नै दाऊं बेरा उनका, जिनके गेली वो लागे है ना, उस घर का उननै नाश करया है। स्याणा, डांगर तो सै कोन्या अक जेवड़े घाल देंगे। बाळक सै, बाळक के हिसाब तै दिया समझा। इब आगे तो उसकी बुद्धि काम करेगी, उसनै घटी बधी का कोन्या बेरा। अरे ब्याह राख्या है, बिराणी जाई आ रही उसकै, और के बड़ पीपळ बधेंगे उसके। बाळक बाळक करके तन्नै सिर पर चढ़ा लिया, वो सारे ऐब करण लग गया। नू मरेगा ना, उसतै अच्छा मैं मार दूंगा, ढूंढ का नाश मैं कर दूंगा। ना बोल्या करते भूंडा, तू समझा के देख ले। न्यू कह्या करै, बेटे कै बाप की दाब घणी लाग्या करै, माँ नै बेटा ना गोळ्या करता। क्यों? माँ तो लाडां में भी आ जा है। अर अपणे बाळक सै, अपणी औलाद का हमनै अच्छी तरियां बेरा है, मान जाएगा। एक बार समझा दे, धोरै बैठा कै नै। के बात करण लाग रही तू? माणसां की ढाळ समझा लिया 20 बार बिठा के, बेटा उनका साथ छोड़ दे, बेशक काम धंधा ना करे तू, मानी उसने मेरी। आज आ जाएगा घरां, एक बार और बैठा लूंगी। स्याणी, पाणी सर तै ऊपर जा लिया है। मन्नै खुद बेरा है, पाणी सर तै ऊपर जा रहा है। दुनिया मन्नै के कहेगी? मैं के के करूं इस घर खातर? काम धंधा मन्नै कोई नहीं राखदा। करणा तो तन्नै ही पड़ेगा। जिनकी औलाद निकम्मी हो जाए ना, वे माँ बाप सारी उम्र बोझा ढोया करै। गधे की तरियां काम करणा पड़ेगा। हांडी जाओ लद्या लद्या, बेचारे की पूछ हो ना और ना। अर इब तो जो किमे सै ना, उन्नै सांभ ले, तू सांभ सकै है। आज एक बात का बेरा मन्नै, आज का जमाना में या दोस्ती खोवै है। हजार बार समझा लिया, बेटा घर नै रह, यारी दोस्ती के चक्कर में ना पड़े, ना पड़े। स्याणा, पांचों आंगली एक सी ना होती। दोस्ती तो बड़ी बड़ी हो है, दोस्त दोस्त खातर जान भी दे दे हैं, पर संगत का फर्क सै, संगत अच्छी अर बुरी हो है। सुदामा के दोस्त ना था कृष्ण का, देख ले के कर दिया था। पर म्हारा बेटा नालायकां में बैठण लग गया। अर मिसाल भी मैं किसकी दूँ हूँ? उस भगवान की, जिसका होड़ कोनी था। ठीक सै, किमे तू समझा, किमे मैं कहूँगा, मान जा तो। मैं उसका नहीं कोनी देखदा, इस बहू की शर्म आवै है। इसका दुख मन्नै है। या बिराणी जाई आ रही घर में, अरे बेचारी किमे नहीं मांगदी। न्यू बेरा होता तो क्यां नै ब्याहूं थी, क्यों दूसरे की बेटी का भी नाश करया? सब किमे कर्मां का मिलै है। दवाई ले ली थी के? ले ली थी दवाई, कड़ै दवाई लागै थी। इसी औलाद हो जाए जिसकै, उसकै दवाई काम करया करै के बावळे, मरया ही गाला छुटेगा। भाभी। हाँ संदीप। राम राम। राम राम। भाभी, मेरा मुंह तो पाटदा कोनी, जो तेरै आगै बात कहूँगा। क्यों? बात बोलदी रह ना, आंख्यां में आंसू आ जाए मेरै भी। संदीप, जै इसी ए बात सै ना, फेर तो उरै ना बोलै। अर गळी में तो खासकर, जै तन्नै कोई बातें करणी है तो घरां आ जाइए तू। भाभी, घरां किस मुंह तै आ जाऊं? मेरा भाई नै छोड़े कोनी राख्या, इतना समझा राख्या है, फेर भी कोनी मानदा। न्यू कह है, अपणा काम कर, जो मन्नै करणा है, वो मैं सही चाल रह्या हूँ। देवर, ये के तन्नै कोई न्यारी बात बताई है? बेरा तो हमनै भी सारा है, पर मजबूर हम, किमे कर कोनी सकते। भाभी, मन्नै और किमे रास्ता कोनी पाया। मखा ले, एक बार भाभी कै आगै जिकरा कर द्यूं। बड्डे स्याणे आदमी कह्या करै ना, खसम नै ना लुगाई ए काबू कर सकै है, इब तू ए काबू कर सकै है, नहीं तो न्यू मान ले, धरती पै तन्नै सब किमे खो देगा। इसी संगत पकड़ रह्या है, न्यू मान ल्यो, कटोरा ठा कै नै भीख मांगणी पड़ेगी थाम नै। संदीप, मन्नै तो सारे ढाळां समझा के देख लिया, मन्नै तो न्यू लग कह ली अक अक मैं सब क्यां नै छोड़ छाड़ के चली जांगी, फेर रह जाइए आड़े एकला। वा भी कोनी मानता मेरी तो, नू कहे, चली जा बेशक, मन्ने तेरे जिसी की कोई जरूरत कोनी। इब तू ये बता, मैं कहूँ तो कहूँ के और? अर जिन बाळकां का साथ पकड़ रहा ना, वो इसे गंदे, इसे बेशरम आदमी हैं, उनकी नजर गंदी तेरे ऊपर है। इब सोच ले भाभी, बचणा हो ना, कुकर न कुकर सोच समझ के इस बात का हल काढ लिए। के हल लिकड़ै था संदीप, देखी जागी टेम पर जो बणेगी। अर बाकी मैं तो इतनी लाचार हो रही हूँ, मेरी आंख्यां आगे सब कुछ बिखरण लाग रहा है अर मैं उसने समेट नहीं सकती। भाभी, लाचार मैं भी हो रहा हूँ। एक थाली में खाया करदे अर 2 घंटे दूर हो जांदे ना, नू मान ले, के तो वो रोण लाग जा करदा अर के मैं रोण लाग जांदा। आज या म्हारी यारी दोस्ती ठुकरा दी। अर मन्ने ना एक तो तेरे ऊपर तरस आवे है, एक ताऊ पर ताई पे। सिर्फ मैं नू सोचूं, देख, तेरा भाई का घर बर्बाद होण लाग रहा है, इनका कुछ नहीं बिगड़ेगा। संदीप, अपने सोचे तै के हुआ है? या समझ तो उसे में होणी जरूरी है जो ये काम करण लाग रहा है। उसने समझणा चाहिए कि ये काम करे तै तेरा परिवार बिखर जाएगा। भाभी, गेली भुंडे आदमी भी लाग रहे हैं, ठीक सै, इसा इसा बताऊं तन्ने, चौकी थाने में वे पिट लिए, गाम में पंचायत में काले मुंह उनके हो लिए, पर उनका साथ पकड़ रहा, उन तै तै वो गाल में कहावैं हैं, को आणिया जाणिया रास्ता काट जे है, नू कहवैं हैं, गंदे आदमी आगे, थारे ऊपर असर पड़ेगा। ठीक सै संदीप, कोशिश करूंगी फेर समझाण की, मानेगा तो मेरी। भाभी, आखिरी बार फेर कहूँ हूँ, अर तेरे पे उम्मीद लगा रहा हूँ, तू ए समझा सके है अर तू ए काबू में कर सके, नी नू मान ले, बारह बाट का हो जाएगा परिवार। सही कहे, कह्या करें नै, लुगाई ए बसा दे, लुगाई ए उजाड़ दे, पर उरे तो लुगाई ए मजबूर हो रही है, किमे बस में कोनी मेरे। भाई, या तो समस्या होगी। ये ईंट ऊपर चढ़ाणी थी अर राम की तसल्ली कोनी, कोई आके खड़्या हो ज्या, अर वो मजदूर उड़ा कोनी आया। तो करां के, नू बता तू। भाई, किमे बात सै वा मेरे तै बता दो, मैं क्यां खातर हूँ यार? थम ही नू चिंता में बैठे रहोगे अर वो भी मेरे होंदे सुहांदे। भाई, तेरे बस का काम कोनी, चिंता तो हमने साची ए सै। मोटा नुकसान होण लाग रहा है कि बैठे भी कुकर रहवां। फिर बैठे क्यां खातर रहना है? किमे बात सै वा मेरे तै बता, देख इब निपटावांगे। बतांदा ए नी भाई डिम्पल यो, न्यारा कर दिया ना तो मैं। अरे तू किमे न्यारा कोनी करया, यो सही कोनी बतांदा। ये ईंट पड़ी है ना, ये पैड़ पर चढ़ाणी है। अर राम भरसण नै हो रहा है यार। नू सोचां हां मजदूर कड़े तै ल्यावां। अरे भाई, मजदूर नहीं आंदा, इतना आपां कर लेंगे, अपना काम खातर भी बाट देखां। फिर भी यार सोनू, तू म्हारा भाई सै, तेरे पे काम करवाएं, ठीक लगेगा? अरे भाई, भाई का काम नहीं करेगा तो किसका करेगा भाई? हैं? शर्म आवे है सोनू भाई, और कोई बात कोनी। यार, मन्ने शर्म कोनी आंदी भाई, मन्ने किमे बात हो, मैं थारे तै बताऊं ना, अर थम वो ही करो हो, हैं? फिर थम क्यों शर्माओ भाई? बता भाई, के करां? तो देख ले भाई, ये पैड़ पे ईंट चढ़ा देगा? हाँ, एक दिन की तो चढ़ा ही दूंगा। तू आज, आज की चढ़ा दे, आगे आली तो हम आप देख लेंगे। चल, मैं आऊँ। तू इब चढ़ाई। हाँ, तो चल। प्रदीप, फ्री का मजदूर दे गया 100 रुपया में, नहीं 700 भी ना कोनी और। ठीक सै, इसने नुए मीठा बोल बोल काम कढवा ले, नहीं खर्चा घणा ही बैठ जाएगा भाई। अरे तने बेरा है, निंगा तो कड़ा सै। बस नो है, इसका सारा अपना काम लिकड़ जाएगा। चाल तो देख ले। आजा, ईंट चढ़वा देंगे लीला के एक आधी आपी। किम्मे तो चढ़ाण दे। अरे फिर भी चाल, थोड़ा खड़े रहांगे ना, तो इसने नो दिखेगा, ये भी करवाओ गेली। हौसला बध जाएगा। के मिल जाता तन्ने उनका गेल रहण तै? पूरे गाम और आदमी कोनी। अर के जरूरत है तन्ने? क्यां की कमी तेरे घर में? क्यां तै बोल रही इतनी तू? सही बोल रही हूँ मैं। के करके छोड़ेगा तू? अच्छा, आप तो सीधा तू, हैं? हाँ, तो इज्जत करवानी तेरे हाथ में थी। मेरे हाथ में थी? इब मेरे हाथ तै चली गई। चली गई। क्योंकि मेरी नजरां में गिर लिया तू। हो, तेरी नजर होगी बुर्ज खलीफा का टावर है, जिसकै ऊपर तै पड़ कै मेरा किमे टूटा फूटा गा। लुगाई के स्यामी इज्जत कमाण में 2 ही मिनट लाग्या करै आदमी नै। थोड़ा मसाले की कमी रह रही है, मसाला दे दूंगा ना, इज्जत पूरी बाहर आके पड़ेगी। हाँ तो दे दे मसाला, और तो सारी उम्मीद तन्नै तोड़ ए दी, या और कसर रह रही है, पूरी कर दे इसनै भी। साची साची बता दे, किसनै भड़का के भेजी है? किसे ना भड़काई मैं, आंधी कोनी अर ना बहरी, सब कुछ दिखण लाग रह्या मन्नै। अर थोड़ी बहुत सोधी है तन्नै, उस माँ कानी देख ले, वा मरण नै हो रही। सोधी पूरी है, जद्दे तन्नै लुगाई मान रह्या हूँ। सोधी ना हो तो तन्नै सासू नहीं कह के बोलूँगा, अक सासू जी आ जाओ। सासू ए मान ले, लुगाई तो ऊं भी कोनी मान रह्या। जै लुगाई मानदा तो मेरी एक आधी बात सुणे, पर नहीं, घर का नाश करण पै तुल रह्या है। मैं नाश करण पै तुल रह्या हूँ? नाश करण पै तो तू तुल रही है कड़मुई। मन्नै नू बता दे, किसके धोरै जाके आई है और किसनै तू भड़काई है? किसे नै ना भड़काई मैं, संदीप नै बताई मेरे तै सारी बात। हाँ, आ गई ना अपणा मुंह तै। और उसनै के झूठ बोली है? मैं तन्नै और कोए कोनी मिल्या गाम में, वो ए मिल्या एक, हैं? अरे उसतै तो ठीक होऊंगा, मेरी थोड़ी बहुत तो इज्जत राख दे यार, कोए पोजीशन छोड़ेगी कि नहीं? इज्जत तो खो दी तन्नै, कड़े की पोजीशन है? यार बणांदी तू हांडै, वे भी 2-2 फुट के, our new कहै इज्जत खत्म होगी तेरी नजरां में। होवेगी, तेरी नजरां में चढ़ तो और कोई रहा है? मैं कड़ै दिखूं था इबे। अपनी इस चोंच नै है ना बंद कर लिए, नी मैं भूल जांगी तेरा मेरा कोई रिश्ता है। भूलेगी? अरे भूल तो तू तेरी मान मर्यादा भी गई, जद इस चौखट नै लांघ के किसे और के धोरै जा सकै है ना, वो अपणे लोग नै भूल देण के वार लावै है। अर ऊं भी आजकल तो ट्रेंड चल रहा है थारा लुगाइयां का, आदमियां नै छोड़ के दूसरे धोरै जाण का। क्यों जावैं हैं वो दूसरे धोरै? इस बात का बेरा है, जब तेरे बरगे बेवड़े बण जा हैं। सही कही। तन्नै भेजी है यार। लुगाई करै तो गलत है, आदमी करै तो सही। कौन सी किताब में लिख रखा है यो? मेरा तू दिखा तो दे नाम पूरा गाम तू में। मेरा दिखा दे। दिखा दिया रे, अपणा मुंह तै बोलण लाग रही संदीप। मेरे सुसरा नै पाड़ के खाऊंगा। मैं बनाऊंगा तन्नै नए नए यार। एक एक की खाट नहीं खड़ी करी ना। पहला सोधी में हो ले, चाल आंदी कोनी। मैं चाहे बेसोधी में रहूं, तन्नै नहीं जीण दूंगा। मैं तो ऊं भी कोनी जी रही, मरे बराबर हूँ, जिंदा लाश बण कै हांडण लाग रही हूँ। अर मेरी ये मौत कोनी आंदी, नी भगवान मेरी माटी संगवा ले नै तो सारे काम सही हो जा। के बात है, बहू बहू तो बोलण आवै है, हैं? इसा मन्नै के कह दिया भाई? अरे भाभी लागै है, अरे भाभी माँ के समान होवै है, कोई गलत तो बोल्या कोनी मैं। रहण दे तू, समझ गया? सारा बेरा हमनै। अरे तेरे अच्छा की कहूँ था, ठीक सै, कोई बुरा कोनी कहा मन्नै किमे। इसे नै यारी कहैं के? हैं? तन्नै यारी का या भी कोनी बेरा, अर तू बात कर म्हारी। अरे तू कोनी बोलदा बे, तेरे भीतर कोई और बोलण लाग रहा, ठीक सै, जिन्नै तू भर राख्या है, वो भुभकारै है तेरे में। थोपड़ा ना बंद कर ले, बता दूँ तेरे तै। अच्छा रे, तन्नै दोस्ती का यो सिला दिया। सोनू, जब तू नू कहा करदा, कट्ठे रहा करदे। संदीप, एक दिल, दो जान है, इन्नै कोई दूर कोनी करेगा, पर दूर करणिये नै ये दुश्मन बस गए हैं। दो जान है, दूसरी जान तो मन्नै दिखण लाग रही तेरी, कड़ै है, हैं? औरां नै बदनाम करके गेला लाग रह्या तू, पागल ला रह्या मन्नै, अक मन्नै किमे दिखदा कोनी। दूसरे पै तो इल्जाम धरै, अक भाभी तेरे ऊपर निगाह धरे बैठे हैं, अर निगाह तेरी खुद की उसके ऊपर है। आज तो है ना, मेरी बहू के धोरै चल्या गया है, जै दोबारा मन्नै उसके लोवै धोरै भी दिख गया, काट के दाब दूंगा। सोनू, नू मान ले भाई, तन्नै जख्म पर नमक गेरया रै। सीता बरगी भाभी मान्या करदा उसनै मैं, ठीक सै, पर तन्नै इतना बड्डा इल्जाम लगा दिया ना, नू सोच लिए संदीप नै तन्नै नहीं दिखेगा इस दुनिया में। अरे तो जान है ना दिखेगा। आज तो ना। सीता बरगी भाभी, वा होगी तो हो गया लक्ष्मण। आज तो तेरे नाम का संदीप मर गया। जिस गाल में कभी आंदा हूं ना, स्यामी ना जिए, तो आज बताऊंगा आखिरी बार। तन्नै दिखूं कोनी गा। तो जा फिर। ये जोड़िया, चल। अपनी आखिरी राम राम है भाई। राम सै तेरी आखिरी। देखिए रे, इतने मुलायम हाथ, अर ये गोबर में मारण के हैं। जी, आप उरे? जी, देवर है तो हाँ भाभी। जी तो सही कहे यार, जी तो लग गए हाँ। के बात? ओहो भाभी, म्हारे के कांडे लाग रहे हैं? दूर रह के बात करो। और उरे के करण आए हो तम? उरे? देवर भाभी के कर सके हैं, मजाक करण आए। अरे साची बता दे ना, गोबर खाण आए हाँ। अरे निन्ना कड़ जा है और चाल जाएगी, उरे ना जा। पड़ जाएगी निन्ना खामखा। देखो, गलत करण लाग रहे हो तुम। गलत कुछ कोनी होंदा, गलत सोच हो है बस। प्रदीप। देख भाभी, म्हारे पै तेरे ती है ना, नू काम करदा कोनी देख्या जांदा। तू घर में राणी बणा के राखण की है, नू पथवारिया में देखिए गोबर। समझाओ ना भाई। उसकी चिंता थम ना करो, वो काम मेरा है, अपने काम तै काम रखो थम, समझ गए? समझ तो रहे हाँ, जद तो तन्नै समझाण आए हाँ। दूर हो, मैं तन्नै आड़े चिल्ला दूंगी और सारा गांव इकट्ठा हो जाएगा। पीछे ना जाओ, कांडे हैं, लाग जाएंगे ना, तेरे दर्द कोनी हो, दर्द म्हारा होगा। थारे तो बालकां समान हूँ मैं, किसी बात करण लाग रहे हो तुम? प्रदीप, तेरी तो भाभी हूँ मैं, ना तो मैं तेरे माँ समान हुई। माँ? और वो भी इसकी, जो भगवान ने दी थी ना, वा भी ठा ली, समझी? अर इब बता, म्हारी हाँ में हाँ रखै तो तेरे वारे न्यारे। छोड़ मेरा हाथ। इतनी गलत तक्की ना करे, हाथ डिम्पल ने पकड़ राखे है यो, किसे और ने ना। और भाभी? प्लीज, मैं थारा गाल छोड़ूं। ओहो, छोड़ दो मन्ने। हमने तो इबे किमे करया ही कोनी है। बच्ची तो डर गई। ओहो। चले जाओ आड़े ते। जाण खातर थोड़ी आए हाँ। भाई, कोई बात कोनी, आज खातर इतना ही बहुत सै। देख कुकर कांपण लाग रही है। देख, लाल रंग हो गया इसका, जमा सेब बरगा। ओहो। कोई बात कोनी, फिर मिलांगे। मुलाकात तो होंदी रहूंगी भाभी। मामी के किते गए, चिंता ना करे, फिर आवांगे। तेरे हमदर्द हाँ, तन्ने संभालते रवांगे। सुणो के? के करण लाग रहे हो थम यो? के करण लाग रहे हैं? भाई साहब कितने अच्छे हैं, अर थम उनके ही घर में बर्बादी लाणा चाहो के? अरे किसके घर में बर्बादी ल्या दी? दिमाग चाल गया के? थमने बहुत अच्छी तरीके तै पता है कि मैं किसके बारे में बात करण लाग रही हूँ। जो बोलणा है साफ साफ बोल, मन्ने ये घुमाण आली बात पसंद कोनी। सोनू भाई साहब भाई माने हैं तमने। ओहो, उसकी बात करे है, फिर के गलत कर दिया उसके गेल्या, नू बता। अच्छा। बोल। पहले तो तमने उसते पैसे का लालच दिया है, अर बहाने सिर उसके घर ना जाओ। हमने किसे ते लालच कोनी दिया, जिसने जरूरत हो ना, वो खुद चाल के आवे है। उसने जरूरत थी, हमने उसकी साथ दी। बढ़िया है, तमने उसकी मदद करी है, और अच्छी बात है किसी की मुसीबत में मदद करनी, लेकिन उसका फायदा कोनी उठाओ। तमने उस पर ब्याज क्यों लगाया है? तो रुपये नू बरतण नै कड़े तै आवैंगे बावली, ये पीसे नुए कोनी आ रे, बहुत मेहनत कर रखी है। स्याणा, नू कह्या करे कि अपने घर में तै भी कदे पैसे कोनी काढ़ने चाहिए। और अपना ही घर है वो, बेगाना कोनी। देख। मेरी बात सुन, तेरा दिमाग में मतलब ज्यादा बर्डन हो रहा है, जो थोड़ा बहुत काम पड़ा है वो करके और अपने भीतर आराम कर ले। वो मेरा काम है, मन्ने देखणा है के करणा है अर के नहीं। मन्ने बेरा है वो तेरा काम है, लेकिन समझ ले, बाद में समझण का मौका भी कोनी मिले तन्ने। यो घर बर्बाद हो जाएगा, किम्मे कोनी हो, ये पीसे यहीं धरे नजर आवे। मैं नू कहूँ हूँ, पीसे नहीं होंगे जद यो घर बर्बाद हो जाएगा। पीसा गेल्या चल रहा है सारा सौदा। तन्ने समझाणा दीवार में सिर मारने वाली बात है। तो फिर क्यों समझा मन्ने? इतनी समझ है मेरे में, मन्ने नू बेरा के करणा है। समझाऊं क्योंकि तू मेरा सुहाग है और मैं नहीं चाहती काल नै हाथां में ये चूड़ियां भी कोनी रहवे। तू मन्ने मार की राजी है के? हैं? सारी उल्टी उल्टी बात करण लाग रही है, जा भीतर पड़ जा। देखिए ना। दिमाग पर पत्थर पड़ रहे हैं। भगवान जी, बस थारे ते एक ए विनती है कि मेरे परिवार ने सही सलामत राखिए, इन्हां ने थोड़ी सी बुद्धि दे। किमे ब्रेड ब्रेड ल्याऊं के? किमे कोना खाण में जी करता। वो बालक ऊंचा ऊंचा बोल रहे थे, के बात होगी? किम्मे बात कोनी होई। तू किम्मे खावै नहीं की? तू खड़ी कुकर होगी? के करूंगी खड़ी होकर ना, जो हालत चल रही है घर की, वो खड़ी होण की। माँ। हाँ, रो क्यों है? के हो गया? के बात होगी? तो? क्यों होता? बता। बेटी। क्या रो है? क्या बात होगी? सब कुछ खत्म हो गया माँ। के बात होगी? मेरे साथ उनके दोस्तां ने क्यों? बदतमीजी करने की कोशिश करी। मन्ने इसे बात का डर था। अरे वो छोरा मानदा नहीं, देख ले, आज बात म्हारे घर की इज्जत पे भी आ गई अर उसके समझ में नहीं आंदी। इज्जत पर ना आई, इज्जत जान के काम हो रहे हैं। माँ, मन्ने कोनी जीणी इसी जिंदगी। एक काम कर, मार दे मन्ने जीते। ए बेटी, तू नू क्यां तै बोलै है? तो बाबू और क्या करूं मैं? सारी ढाल समझा के देख लिया वो, पर किसे की नहीं सुनता। तो हम तेरे सहारे तो बैठे हां। उसने तो मार रखे हैं जमा। बाबू, भगवान ना करे कोई ऊंच नीच हो जांदी, के मुंह लेके आंदी मैं थारे आगे, के रह जांदा? तेरा कोई कसूर है कोनी, हम कोनी समझते के इस बात ने? तू चिंता ना करे, मैं संभाल लूंगा। तू पहले ही बीमार चल रहा है। कद संभाल लेगा? इज्जत लुट जाएगी जब। रही थी ना संभाल पाया, ताके की गारंटी है कि संभालेगा किमे? अर मेरे घर की इज्जत का ना कोई बाहर का देख जा, के जिंदगी है मेरी। अरे भगवान ने इसी खाट में बैठा दी, अक अपनी बहू ने भी ना संभाल पा रही हूँ। फिर गाम राम भी है, पंचायत भी है, उलाहना दे के आऊंगा उनका मैं। पंचायत तो गया होगा, अपनी बहू की माटी कुटवा लेगा, और बता के करेगा। मैं वो छोरा कित सै? बुलाइए एक बार उसने। माँ, कित होगा वो? उसका एक ही ठिकाना है, घर तो उसने कदे दिख्या ही कोनी। मेरा तो एक ही ठिकाना है, तेरे क्या एक ठिकाने हैं, हैं? छोरा। बेशरम, तन्ने जमा भी शर्म नहीं आंदी रे? कौन है का शर्म? शर्म हो। शर्म ही ना होगी। मेरे तै कहण ला रहा बाबू तू, अपनी बहू कानी भी देख ले, जिसने इस घर की इज्जत बना के लिया था, उसने तेरे घर की इज्जत तार तार करी है। इसने तो इस घर की इज्जत राख ए राखी है, खराब माटी तो तन्ने कर दी। मन्ने कर दी? इब एक बात बताइए बाबू, क्या खातर रो होया? मेरे कर्मां ने रोऊं हूँ। अर सुणन की हिम्मत है तो सुण, जो तेरे यार दोस्त है ना, जिनके गैल बैठ के तू दारू पीवे है, अय्याशी करे है, उन्ने दोस्तां ने आज मेरी इज्जत तारण में कोई कसर ना छोड़ी। तेरी वजह तै, तन्ने शह दी उनतै। तेरी इज्जत? माँ, तन्ने बेरा क्यां तै रोया? इसका एक यार कम कर दिया मन्ने। कर दिया ना? अरे सोनू। अरे माँ, दुनिया तो यारी दोस्ती पर जळे थी, अर या भी नुए जळे है। अरे जिसकी खुद की नीत में खोट सै, वा दूसरा पर इल्जाम धरती हांडे है। परसों चौथा तो संदीप गेल्या थी, इब इसने उन पर भी नजर धर दी। छोड़ी ए ना किसे ने इस गाम में, ठीक है बेबुद्धि। सोनू, ना बोल इतना उल्टा। अरे मेरी बहू लाखां में एक है, और तू ये इल्जाम लगा। तन्ने न्यू बेरा तू के करे? या ए कहूँ माँ, या लाखां में एक इसी आई कुलक्षणी अपने। तू चिंता ना करे, तेरा बेटा जब ताईं जियो ना, इसके पंजे नहीं लागेंगे। माँ। सुणे है? माँ। माँ। सुणे है के? रे माँ। माँ। के माँ? सुत्ती है अगली, सो जाण दे। बंदा खा गया तू इसने, डूब के मर जा किते। माँ। बेशरम। माँ खा गया? मर गया। या खा गई, इसके लक्षण खा गए। बीबी मेरे तै कह है। माँ, चल, बाबू। अरे तेरी माँ मर गई। आज देखो माँ मर गई। चल ना लेके चलां अस्पताल में, दिखा के ले पहला। मरी कोन्या, जीवै है बा। चल। खड़ा हो ले यार। अरे लिकड़ जा। मैं भी न्यू कहूँ हूँ। माँ, उठ नै, माँ, माँ। उठण दे थी तू। बैठी इसके ऊपर जमदूतणी बणी तू, हैं? बाबू। बाबू? के बात है? बाबू। के बात है? हाँ लाडो, बात बता, के बात है? बाबू, इब उस घर में मैं ना जाऊं, कुछ कोनी रहा मेरा उड़ै। किसी बात करण लाग रही बेटी? बाबू, सही बात करूं मैं। ना बेटी, ये सही कोनी। इब उस घर में तेरी जरूरत सै। हाँ, तन्नै न्यू देखना चाहिए। देख। बाबू, आंधे थे आपां, जो आपां नै न्यू लाग्या करदा अक उस घर में तेरी बेटी की जरूरत है। उस घर में ना तो पहला मेरी जरूरत थी अर ना आज, अर ना आज आड़ै आगी मैं, उस बात तै किसे कै कोई फर्क पड़ रहा? किसकै फर्क पड़ेगा बेटी? फर्क पड़ेगा सिर्फ तेरे सुसरे कै। ये तेरी सासू तो भगवान नै प्यारी हुई, और वो नालायक मरया पड़्या है पहली। हैं? हाँ बेटी, उस चीज नै सोच कि उस बुड्ढा का क्या हाल होगा। और तो बेटी। बाबू, घुट घुट कै मेरे पै ना जिया जाता उड़ै। न्यू कहा करें, सासरा तो पति तै होया करे, और जब पति ए किसे काम का ना हो, तो किसा सासरा बाबू? इसतै बढ़िया तो मैं अपणे घरां ही ठीक हूँ ना, अपणे बाबू के घरां। किसी बात करे बेटी, बेटी बाप के घरां घट आई कदे? इसका मतलब तो बाबू, तेरे खातर भी बोझ हूँ मैं, तन्नै भी मेरी कोई जरूरत कोनी। बेटी है ना, कदे बाप नै बोझ कोनी होया करती लाडो, पर जो संसार के नियम है ना, उनके ऊपर चालना पड़े है। अर न्यू बता, ये धणी ए तो कोनी तेरा काम का, तेरा सुसरा तो सै। बाबू, धणी तै तो होंदा होगा घर परिवार। बेटी। वो ए काम का ना हो तो बाकी रिश्ते के मायने रखते थे बाबू? मन्नै तेरे तै ये संस्कार कोनी दिए लाडो कि तेरा बाप गाम में नाड़ नीची करके चाले कि उसकी बाबू, बेटी। उड़ै तेरी बेटी का झाड़ झाड़ बैरी हो रहा है। उड़ै मैं गली में के अपणे घरां भी सुरक्षित कोनी। वो मेरे पे इसे इसे इल्जाम टेके है जो सुणे भी ना जा। बेटी, यह है तेरे कर्मां की लड़ाई। अगर कर्मां की लड़ाई तै डर के भाजेगी ना। इसा मन्नै के बिगाड़ दिया था किसे का, इसे के कर्म माड़े कर दिए थे जो मन्नै इतने दुख देखने पड़ रहे हैं, इतना कुछ सहन करना पड़ रहा है? लाडो, वो मालिक सै ना, हर किताब है ना, अपनी कलम तै लिखे है। तो बाबू, मेरी ये कलम, मेरी ये किताब इतनी खराब, इतनी गलत क्यों लिखी? किसने लिख दी? तू सोचे बेटी, या तेरी सोच है। अगर तू राजेश की बेटी है ना, तो कठिनाई का सामना करना सीख और उस घर में न्यू दिखा कि मैं सूं, क्योंकि वो नालायक तो है कोनी। और बेटी, उस बुड्ढा का सहारा है ना, इब तू है। बाबू, आज तक जितने भी साल मन्नै उस घर में काटे हैं ना, जितने भी दिन काटे हैं, वे उन्हें कानी देख के काटे। पहला तो वा सासू दिख्या करदी, अर वा सासू नहीं थी, उसने तो बेचारी ने मेरे ती माँ का प्यार देण में कोई कसर ना छोड़ी थी। अर वो बेचारा बूढ़ा आदमी, वो बाबू तै कम कोनी, पर मैं के करूँ बाबू, सासू के सहारे रहा करदी, इब तो भगवान नै वा भी प्यारी होगी। बस, हार गई, हार गई बेटी, हार गई, टूट गई। ये तेरे बाप नै देख, तेरी माँ छोटी सी छोड़ के मरी तन्नै, हैं? आए, मन्नै भी दिन काटे हैं। बाबू, मर ज्या नै, उसका तो न्यू कहा कर सब्र कर ले, अर वो जिंदा जागदा, वो मरे तै भी भुंडा। बेटी, वो मरे समझ ले एक बार तो। न्यू कहा करे किस्मत सै ना, आज नहीं तो 10 दिन पाछै पलटेगी। 12 साल में तो कुरड़ी की बावड़िया करे बेटी, और सब्र करेगी ना तो उसका बाबू, मन्नै तो ऐसा लगे है, जिस दिन उसका समझ में आओगी ना, उस दिन सब कुछ खत्म हो लेगा। घर तै माँ की तो अर्थी उठे ली। क्यों बोल और जे ये दिन चलते रहे, तो वो बाप भी घणे दिन ना जीवे बेचारा, फिर के रह जाएगा? दिखण लाग रही। फिर एक दिन तेरी बेटी ऊं फांसी के लटक जाएगी, दिखे। चज्जी तो होगी, अब इसका लिपाई और हो जाएगा, बढ़िया काम हो जाएगा। या तो सही कहे यार। 20 एक दिन की मरूंगा। भाई, बात नू है, अपन ना मजदूर बेरा ना कड़ै रहन लग गया, आजकल दिखदा है कोनी। दिखदा के कोनी, यो हुआ कुर्ते पजामे का डे, भाई बढ़ रहे हैं। सोनू, क्या हाल है भाई? आ जा यार, हम भी तेरे भाई हैं यार। देख, तेरे खातर के धर रखा है। देख, स्पेशल तेरी खातर। भाई, छोड़ दी मन्ने ये चीज। छोड़ दी? हाँ। इसका मतलब क्या होया? तन्ने एक बात का बेरा है, या उस टाइम छूटेगी जिस टाइम हम चाहवांगे। तो तेरा जी करे है ना पीण का, तो पी। तेरे तै कोनी कहंदा छोड़ण का, मन्ने नू कही है, मन्ने छोड़ दी। चल मान ली, या तो तन्ने छोड़ दी, लेकिन जो तेरे पर रुपया फूक रख्या, उसका भुगतान कुकर करेगा? वो तो हमने चाहिए। अर तन्ने ऐसा लागे है कि तू हमने छोड़ देगा? जिस चीज का नू बेरा पड़ जा ना, अक या चीज अपणा खातर जहर है, अर फेर आदमी होशो हाश में उसने पीवे, तो उसतै बड़ा मूर्ख कोई ना होंदा। अर मैं मूर्ख बन के जीना चाहंदा नहीं। फिर म्हारे रपिये? तेरे रपिये तन्ने मिल जाएंगे। रपिये दे देगा तो तेरी भलाई है, ना तो रपिये पूरे करण का एक जरिया और भी है। क्यों? तन्ने बेरा है, वो तेरा घर ना है। अपनी जबान ने है ना, लगाम दे ले, समझ गया? इसा ना हो, ये रपिये तेरे खातर काल बन जाए। हाथ नीचे करके बात कर। डिम्पल, रुक जा, कोई बात नहीं भाई। हराम के रपिये कोनी। कोई ना, जाते हैं। कद अकल आओगी तेरे में? तू पागल हो गया के? अरे तो किसे के मुंह पर बोल्या करेंगे? तन्ने नू बेरा है, जद आपां ने इसते रपिये दे रखे हैं, तो उसूल तो करने पड़ेंगे। अरे तो हम अपने तरीके तै वसूल करांगे, उसने क्यों पता हो तू पहले? सोनू, ओ सोनू, सोनू कड़े है? के बात सै? थमने कोनी बेरा के बात सै, सारी हमें बतावांगे के? दे देंगे फिर थारे पीसे। कद दे दोगे? उसने छोड़ दिया ना थारे गेली रहना, बस छोड़ दिया। रहना ही तो छोड़या है, फिर हम अपने रुपये थोड़ी छोड़ देंगे, वे तो वसूल करांगे, चाहे किस्से बल। तेरे तै के फालतू की बात करां, रुपये तो म्हारे ये रहे। छोरा चुप हो जी आड़े, तेरे रुपये ब्याज समेत मिल जाएंगे, मेरे घर नै आण की जरूरत नहीं है। वॉल्यूम नीचे करके बात कर, पीसे मांगां हां, नाचे गाए कोनी जो तन्ने दे देंगे। भाई, पहला ब्याज तो वसूल कर ले। ओ, अपनी लिमिट में। हेलो, लिमिट में तू रह, हाथ जोड़ू हूँ, हाथ ठाण पे मजबूर ना करे। मेरी बात सुन ताऊ। उरे नै हो ले तू। चल। बाबू। बहू के लिए बैद करेंगे। मेरे करे होड़े पाप हैं, आगे तो आवेंगे। अर चिंता ना कर बाबू, तेरा बेटा जीवा ही बै। के है रे? बताऊं के है? हैं? बताऊं के है? हैं? छोड़ दे बेटा। क्या करना है बेटा? मर जा, छोड़ दे बेटा। डिम्पल। मार डिम्पल इसका। क्या करना है? मार। ओए बेटा। मार। छोड़ा। मार। छोड़। डिम्पल है। इसने छोड़िए ना। अर आज तू मेरे ऊपर हाथ ठावे है। जद यो तेरा छोरा रपिये लेके आया करदा, जद कित जा रहा था तू? नू कहा करदा, म्हारे घर नै पेड़ है, तोड़ तोड़ ले जाऊंगा। अर आज थम ए नखरे दिखाओ, जब अपने रपिये मांगां हां। डिम्पल, रपिये मेरे तै दिए थे ना, तो मेरे पै मांग, मेरे घरक्यां पै नहीं। और गलती तो मेरी हुई है, जो इनकी बात कोनी मानी और अपना परिवार छोड़ के यारी पर भरोसा करया। पर थम यार कोनी, यार के भेष में छुपे भेड़िए हो। ना ना, भेड़िए नहीं, दरिंदे, समझा? और ये पीसे तो मैं वसूल करके रहूंगा, चाहे किसे हाल में भी। डिम्पल, इसा ना हो, इन रपियां में कै तेरा कफन भी ल्याणा पड़ जा। कोई बात नहीं, उसके रपिये भी तू ही देगा। ज्यादा एन टैन नहीं, खड़ा रह। बेटा, थारे भी माँ भाण होगी, थारे भी इज्जत होगी, किमे तो देख ल्यो। परा नै हो, मैं भाषण कोन सुणूं। डिम्पल है! बेटा, बेटा, हाथ जुड़वा ले, तेरे पाँव पकड़ लूंगा। के करना रहा बेटा, छोड़ दे बेटा। डिम्पल, तेरे पीसे देंगे। के करे? हैं? के है यो? हैं? के है यो? हाथ लगाई मेरी छोरी के? हाथ लगाई? लगाई छोरी के मेरी? लगाई? हैं? थमने के सोची थी? पीसां के बदले मेरे घर की इज्जत लूटोगे थम? हैं? के सोची थी? पुलिस में फोन करके आ रहा हूँ, भीतर नहीं गिरवाए ना थम, अगर थारे दोनों की देही नहीं बंधवाई, तो मन्ने कौन कह देगा? तन्ने के सोची, मेरा जमाई एकला है, मेरा चौधरी एकला है? तो हमने तो अपने रुपये मांगे हैं। कितने मांगे तू? 1.5 लाख। ले पकड़, मिल गए। इब न्यू बता, जो मेरी बेटी की इज्जत पै तन्ने आंगली उठाई है, उसका क्या हाल करूं? छोड़ दो जी, सुनो तो। खड़े होइए। ये बोल, ये बोल। आप अपने हाथ गंदे ना करो, इन्हें सजा पुलिस देगी। चौधरी साहब। के तरीका है यो? हैं? के तरीका है यो? अगर काल ने कोई मेरी गेल इस तरह करे, फिर क्या होगा? यो अगर मेरी गेल या बदतमीजी करदा, फिर क्या करदा तू? तन्ने इज्जत तै ज्यादा पीसे तै अहमियत दी है। अरे थू ऐसे पति पे, जो मन्ने तेरे नाम का अपनी मांग में सिंदूर भरा है। अरे तन्ने पति कहण तै अच्छा ने मैं विधवा की जिंदगी जीना पसंद करूंगी। अरे तन्ने शर्म कोनी आई के? के लागे है तेरी वा? भाभी माँ समान होया करे है, दोस्त है तेरा यो। दोस्त पीछे तो इंसान जान दे दिया करे, लेकिन तन्ने के करया? चार पीसा का लालच दे के इसी के घर में हाथ गेरण लग गया। अर जेठ जी, मेरे तै तो बेटी बेटी कहंदे थारा मुंह कोनी सूखा था। वा किसे के घर की इज्जत कोनी के? वा किसे की बेटी कोनी के? मेरे आगे क्यां तै हाथ जोड़ो हो, चले जाओ आड़े तै, थारा शर्म लिहाज हो तो। चुगले न पैसा ने। हाँ, निकल जाओ दोनों के दोनों आड़े तै। आगे न मर ले बाहर ने, निकल रे। चल जा, नहीं लठ गेल ना बोबरन फोड़ दूंगा। आइंदा इस घर कानी आँख ठा के ना देख लियो। जीजी, मन्ने माफ कर दिए, गलती तो मेरी है ना, जो मैं थारे तै टाइम तै पहले किमे ना बता पाई। ना रजनी, तू हाथ ना जोड़े, इसमें तेरी के गलती है, तेरा के दोष है? ठीक है, हमारे कर्मां में लिख राखे थे ये दुख, काट लिए हमने। ठीक सै बेटी। बेटी, डरण की जरूरत कोनी, तेरा बाप सै ने, जीवै है इब्बे। अर मेरी बेटी के कोए पांच आंगली लगा दे, हाथ ने काट दूं, पर आज मन्ने एक बात की और खुशी है। आज है ना, पहली बार मन्ने मेरा जमाई मिल्या है। जिस टाइम सात फेरे करके मेरी बेटी विदा करी थी ना, के तो उस टाइम था, अर के आज। बेटा, नू कहा करे, गलती हर इंसान तै होया करे, पर गलती करके उसका पश्चाताप कर ले, तो आदमी ना पाप का भागी कोनी होया करे। रो ना बेटा, देर तै नू कहा करे, अक्कल आई सै, सब ठीक होगा। के ठीक होता जी? सारा घर उजाड़ के इब तो ये बिखरे होड़े कतरे हैं जिन्ने मैं कट्ठा करता हांडू हूँ। मंदिर था एक टाइम में यो घर, अर मन्ने अपने हाथे दरिंदा तै बेच दिया। बेटा, अगर तू ही टूट गया तो इन्ने कौन संभालेगा, हैं? बुढ़ापा में तेरे बाप का कौन सहारा है? तेरी जिम्मेवारी है ना बेटा, इन्ने संभाल। फर्ज तो भाज्या नहीं करया करे। कौन सा फर्ज जी? मेरा बाप ने बेसहारा करणिया मैं खुद हूँ। जद मैंने मेरा बाप ए बेसहारा कर दिया, तो उसका के सहारा बनूंगा मैं? कर्जदार तो मैं थारा भी हूँ। अक थमने मधु तै इसे संस्कार दिए, जिसने मेरा साथ आज तक नहीं छोड़ा। अरे, जो माणस इसके गेला दो कदम चालण का लायक ना था, उसके गेला कदम तै कदम मिला के चाले गई। मेरी खातर इसने इतने दुख झेले, इसका करैक्टर ताईं पै आंगली ठाई मन्ने, पर इसने मेरा साथ नहीं छोड़ा। मैं भगवान तै यही दुआ करूँगा, अगर किसी ने बाप दे ना, तो थारे बरगा दे, जो उसने हर मुसीबत तै लड़ना सिखावे, घर ने सही राह पर ल्याणा सिखावे। नू नहीं, घर की बागडोर अगर गलत हाथां में चली जा, तो उसने छोड़ छाड़ के भाजना सिखावे। जी, आपने आज तक जितने भी पाप करे हैं ना, आपके इन आंसुआं ने ये सारे पाप धो दिए। और अपने धोरै बस ये बाबू है, अपनी असली दौलत या है। आपां ने बस यो ही संभाल कर रखना है। और मैं तो बस आप तै एक ही बात कहूँगी, दोबारा कोई गलत राही ना चाल पड़ियो, और कुछ कोनी चाहिए हमने। माफ कर दे बाबू। ना रो बेटा, रो। अच्छा से। चौधरी साहब, आपने म्हारी इज्जत बचा ली आज। आपकी कोनी जी, इज्जत मेरी भी है। आपके एकले की थोड़ी है, बेटी देके बेटा दिया हमने जी।